केंद्र सरकार के टीम ह छत्तीसगढ़ सरकार के योजना के करिस तारीफ। मुख्यमंत्री हाट बाजार योजना, एनीमिया मुक्त कार्यक्रम, मलेरिया मुक्त छत्तीसगढ़ अभियान अउ हमर लैब योजना के करिस सराहना। स्वास्थ्य केंद्र म दवाई के उपलब्धता के करिस प्रशंसा। कवर्धा सिटी कोतवाली क्षेत्र के लोहारा रोड स्थित सुमित बाजार तीर बीते रात दू बाइक के आपस म टक्कर ले तीन युवक के मौत। दुर्घटना के कारण तेज रफ्तार अउ हेलमेट नइ पहिनना के बात आइस आघू। बिलासपुर के तोरवा रेलवे क्षेत्र म दू युवक व्यापारी के मैनेजर के 5.5 लाख रुपया ले भरे बैग कर दिहिन पार। बिलासपुर के चुचुइया पारा म रहइया विक्की पैंगवार पैसा लेके जावत रहिस सिरगिट्टी। मामला के शिकायत के बाद पुलिस आरोपी मन के तलाश करिस शुरू। पूरा छत्तीसगढ़ म साइकिल चला के पर्यावरण के प्रति लोगन ला जागरूक करे बर रायगढ़ ले निकले प्रमोद सिदार यात्रा के 31वां दिन करिस पूरा। प्रमोद 10 जिला म 1250 किलोमीटर साइकिल चला के अब पहुंचिस बिलासपुर के तखतपुर। कबीरधाम देश के पहिली जिला बनिस, जिहां मोतियाबिंद के कारण दृष्टिहीन हो चुके चिन्हांकित सबो लोगन के आंख के लहुटाइस रोशनी। राष्ट्रीय नेत्र ज्योति अभियान के समीक्षा बैठक म भारत सरकार के अधिकारी मन छत्तीसगढ़ के थपथपाइस पीठ। राज्य सरकार ह धान खरीदी बर 16 जिला म 28 नवा केंद्र खोले के अनुमति करिस जारी। ये केंद्र मन म धान खरीदी के सब्बो आवश्यक सुविधा दे के करे जाही संचालन शुरू। अब 2525 जगह म करे जाही धान खरीदी। मुंगेली के सरगांव नगर पंचायत अध्यक्ष के खिलाफ अविश्वास प्रस्ताव अचानक स्थगित करे म पार्षद मन जमके मचाइस बवाल अउ करिस हंगामा। जानकारी मिलत ही पूर्व नेता प्रतिपक्ष अउ बिल्हा विधायक धर्मलाल कौशिक समर्थन करत धरना म बैठिस। महासमुंद के खल्लारी पहाड़ी ले गिर के महिला के मौत मामला म पुलिस ह करिस बड़े खुलासा। चरित्र म शक के कारण पति सोनू राम चक्रधारी ह खल्लारी पहाड़ी ले धक्का देके उतारिस मौत के घाट। आरोपी पति ल पुलिस कर ले हे गिरफ्तार। अउ पत्थलगांव के मनोरा अस्पताल म दू मनचला युवक नर्स के संग करिस बदसलूकी। हालांकि मामला म तत्परता देखात पुलिस ह मनचला मन ला करिस गिरफ्तार। मामला म बीएमओ ह पुलिस म कराए रहिस शिकायत दर्ज।